कब हो भैया? हाँ भाई आओ आओ बैठो। आप मिल गिरा तो बैठो किलम प्रणाम। प्रणाम। देखा जानी कहने से तो घूम फिर के आवत पेन ओढ़ के। पेन ओढ़ के ना जानते बड़ा लगन में हम तने भगवई दहीने बैंक क दिला। हाँ तो लगन में तो जान लेके अगुवाई करल तू। हाँ तो हमरो हितई में दूगो लड़का बनन स। तारा ही तई में हाँ दूगो हाँ का करलन सो? बड़का बड़ुए बड़ा सुंदर लड़का पढ़ल लिखल बा। अंदर लाम ला करवा। हाँ खूब लम लहकार बा। अच्छा करेला काहू? खेती बाड़ी करल हो। खेती बाड़ी करेला हो। हाँ तब ओकर के पहुंच उठावेला नहीं के सुंदर होके चाहे कुछ होके ना तो बढ़िया बानू सुंदर बा पढ़ल लिखल बा। उ कतनो पढ़ल लिखल हो। छोटका का करेला? छोटका तो सरकारी नौकरी करला। सरकारी नौकरी करेला? हाँ कोची है? और प्यून में के बड़ुए। पीऊन? अरे तो नौकरी हाँ, आनु। हाँ सरकारी नौकरी करेला ना? हाँ सरकारी नौकरी करला। बस ठीक बा ओकर कहबा त अगुवाई करा देबे। हां बड़का कहे के केहू पूछ न खवा। हाँ अहो हाँ। तो बड़का फैन असही रही। तो बड़का भाई देखो अब झूठो कही नौकरी न कही तो बड़का कतनो पढ़ल हवा लिखल हवा चाहे लाम लाकार हवा तो वैसन के भाई पहुंच उठावे वाला आदमी नहीं तो लोग आई तो कही नो कि छोटका के हो गले ना बड़का के। तो उ तो कहबे करी कि छोटका के हो गले के बड़का काहे ना भले। लेकिन भाई नौकरी हवा के कहब तो हम अगुवाई करबो। अच्छा तो नौकरियों के देख बाकी एगो बात बा। बाकी एगो बात बा का? करियो के कौआ से गोर बा। कौआ से गोर बा त का बा? कौआ से गोर बा नु? हाँ कौआ से गोर बा। उ बियाह हो जब ओ हम अगुवाई कर देबो। ना तो ई बात जान जा कि एगो और बात बा। और बात बा? हाँ अब का? तने हो चुकबो करला। हुचुकेला नु? हाँ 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 तो ई कौन बड़की बीमारी है मर्द? हुचुकेला नौकरी बा नु? हाँ नौकरी तो सरकारी बा। बस तो और एगो और बात बा। का? अरे भाई तने हैसियत ताकला। ऐसे अखिया से माने ओंच बा? हाँ ओंच बा आ चाहे कौआ से गोर हो अच्छा आ चाहे हुचुकेला हाँ। ओ से मतलब नहीं के। हाँ। नौकरिया बा कि हाँ ना? नौकरी बा। हाँ तो नौकरिया बा तो नाम पता लिख के तन हमरा के दी हो। अच्छा पता लगा लिहन से अपन बेटी हा हाँ लड़की वाला पता लगा लिहन से कि लड़का सही में नौकरी करेला कि ना। हाँ, हाँ। बस उ पक्का बिया सेट हवा। अच्छा भाई तो देखो वो हमें टेंशन न खवा ना ना। हो जाई। हाँ एकदम हो जाई। अच्छा। निकले नु तले के एगो और देखल अच्छा अच्छा तो भाई निकला देखो। तले। प्रणाम हाँ, भाई। प्रणाम भाई।